चराचर वास करे आत्मशक्ति परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, तमनेन हमनेन धन्यवाद। आपण याडी बाप, साधू संत मंडळी, जेर विचारेती, जेनुरे देवाण घेवाण येती, आज ए पवित्र आज वस्ती माई, आज जीवात्मा जायना आज आपण 12 दन वेगे करताणी दुखवटा लेताणी, आज 12 दन दुखवटा ई पदरेम लेताणी, जाई आत्मा सुख शांती लाभे करता। वा रे। ई आजेरो कार्यक्रम करताणी। उगच मने वाचा करणी देवाची वाहणी, ते शरीर जाते क्षणी देहची झाले. कारण मनख्या चलेगो एक भगवाने सरीको। ओर आपण पूजा कराचा, 13 दन दुखवटा पदरेम लाचा। आणि जे टाइमेन ओर निवद वच, तर निवद चढच जना वो आत्मा जकोणी पवित्र वच आणि जन दुसरे जन्मेम जाव। आणि मनख्या ई वेद शास्त्र पुराणे माई कछ कोनी काय? याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण आजेरो दन जे अधुरो काम रे वय, वो अधुरो काम आज पूर्ण करे करता, आज भगवंतेर नामेर भजन छ। करताणी आपणेम ताकद छ, आपण भगवंतेर नामेम ताकद छ। कारण आजेरो कार्यक्रम छ। करताणी बापू चले गे। अब वो कशी तराती गे, कशी तराती जीवन जगे, ई सारी काही आपणे कन आज ओर कीर्ती आपणे आज ई पुरावा छ। करता जाई आत्मा सुख शांती लाभे करता भगवंतेन विनंती करा आणि आपणो कार्यक्रम सुरुवात करा। ओम नमो करतो तो गोरमाटीन भजन पूजन करतो काही गुरुजी? बंजारों का रहना रान में, खाना पीना पान में, हवस पूनम खाने में थी। हमारा खाई जेवण भंडेर कार्यक्रम आपण गामे माई पंगत ती पंगत, भंडारार पंगत र। आणि ताडे माईती लोक जेवणे चले गे। अब जेवणे येतो ते कटक ते, अंगाडी कोरी कोरी तो वो खंडा पसार दे। जागा कन गुण देते ते। अरे वा, वा, वा। वो खंडा पेरले लाईनेती। हा, हा। पात्रे पर वाढण कर दिले। आणि कोरी को एक माटी उठावून को, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम के हाई को जसी। हाई एक गोरमाटी उठे नाही। हा, काहीतरी। ए, चालो बोला, वो मारी कुंडल्या मर बोला। चालो बोला। जेवण करता करता जाते। कळी काही वात? कळी कोनी। वा रे वा। जना या भार आपणे उपकार छ असो वादा दिलो आणि जीवात्मार कोणी ई चिंतन करे करता भगवंतेर नामेरो असो वादा दिलो करता ओर कृपा छ। अरे वा। रंग छ। ओम नमो। करतानी आपणेम ताकद छ, भगवंतेर नामेम ताकद छ। तर नातेताणी एक बलाव आवगो, करताणी गुरुजी फोन आवगो। आणि जे कार्य हमार हातेती कोनी व्यो, वो कांई कार्य निमित्त वो हमार हातेती कोनी आये कोनी। करताणी ई कार्य हम जरूर आयेवाळे थे, पण आज जागरण तो कोनी निरोप आवगो, करताणी आताणी आवगे। आणि तम ये वस्तीवाळ आता आताणी ये दुःखेम सारी तो कोनी सहभागी वेगे। करताणी सर्व लाख लाख धन्यवाद मानू छू। आणि आगेर कार्यक्रम सुरुवात करू। कारण मनक्या जन्म मोळो छ, जन्म मोळो म्हणजे एक दन मरण जरूर छ। अब मनक्या वयानुसार कुणसे वर्षी मरो, कतराक सालेर बाद मरो। आत्मा ज्योति, अब सुरेश महाराज के आत्मा ज्योति नजर नहीं आती। हो। आत्मा काटेती कटायनी, मारेती मरायनी। अरे मनक्या चल जाच पण आत्मा तो कोनी अमर रच। हो, जे दन मरगो, वो दन तो कोनी दुसरे आत्मा प्रवेश करताणी जन्म लच। पण पवित्र असो कर्म करू लागत, जन तो कोनी असो जन्म पडत। कोनी कांई? कारण कसं? चल हे आत्मा। मुठी जबान, तीर कमान आणि देही प्राण। तेनी केर लागछे गुरुजी। अरे दारू जर पीदो तो मरजाई बडा जल्दी। औ, हया पण तेर सुद्धा ताकद छे। अरे पीवा कधी रोडे गुरुजी। पण वरून मरण छे। रातभर ताकदताणी परभाती उठून निघले। पण आपण जे देवरी पाटील, आपण पोलीस पाटील, आपण शेषराव भ्या, येनो ना कुणसी बीमारी न कांई, केनी केळी कांई बीमारी। अरे बीमारी जर कळला तो दारोदार पिसा लगा दे। पण वो आपणे हातेर कांई कळे कोनी दिनो। कळ जाव तो, जे वात, ई वात पर सेम कळ जाव। जे जे हुशारी करलं। कोनी कांई? अब कोरोना जर कळ जाव तो धासगे ते लोक घर तांडो सोडून बार चले गेले खेते माई। पण काळे भुर्र येत आहे लोक। माछली पकड पकड हमारा तो तळ्यामध्ये सारी तळ्यार आजूबाजू ढळगे। परभाती उठायची दहा। माछली पकडन ओलीच खाय। महाराज लोक, महाराज नात्या पोतान धरले गे। आणि नात्या पोतान धरून माछली खराब। याना कांई कोरोना? अरे कोरोना केन वच? जे मनक्या कमजोर छ, वोन कोरोना वच। कोनी कांई? अब पुणा माई, मुंबई माई 50 ते 60% लोक कोरोना वेताणी चले गो। मालम वेगो केनी? आपण सुद्धा कोरोना वेन चले गो। पण मालम छेई। कोनी कांई? पण जे कमजोर मनक्या, जे कांई हापको, 50% कोरोना केन वेगो, 50% जर कांई वेगो, तो खसक गो। हा, ओर करता गोरमाटीन वेनी कोरोना। करा ना? चल हे आत्मा। काळेरो काळ आज सुकाळ सवारे। केतो आज केरी नामदेव महाराज? कोनी कांई? काळाची उडी पडेल बा तेव्हा, सोडेल ना तेव्हा माय बाप, सोडेल ना तेव्हा पाठची बहीण, शेजारीची कामिना दूर राहे। कोनी कांई? जायेर मा। हो। जब वो गया जगत से, वो रोया और जग हंसे। कोनी काई? जब वो गया जगत से, अरे वो हंसे और जग रोए। अरे भाई वाह, वाह। ई जर कीर्ती छ, ऊ खरो जीवन। करताना धारो धार रोय आपण। हो। दखाव काई मूर्ती? दखाय नी, करन कच। चले आत्मा। घडी चलेगी, पिढी चलेगी, दादा चलेगे, पडदादा चलेगे, ओर लार बेटा चलेगे, नाता पत्ती सारी चलेगी। एक दन जरूर जायेवाळ। अरे वा, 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 जाणू, जाणू। कोनी काई? एक दन वो आले आपण जरूर जाय। जतेती आये छा, वो आपण जरूर जाय। अरे वा, वा, वा। कोनी काई? कारण एक जाग कबीरदास। सुरत से, सुरत बड़ी। सुरत से बड़ी, बिन पंखी उड़ता। सूरत तो जाती रही, तीरथ कभी ना जाय कबीरा। सूरत से तो किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। अरे सूरत तो जाती रही, लेकिन किरत कभी। किरत रेवाळ छ रे। जे कर्म करतो ये मनख्या, अरे फुलेर वास करी, जिमा हवा जाव तो बोल लाव। वास आव फुलेर। मनख्यारो शरीर। पण जे कीर्ती छ, किमे हवा मारो, उलट दिशा रो वास आव। देशेर माई पांगच रे। देशेर कीर्ती पांगच। हाव। कोनी काई? वा, वा, वा। अब एक नायक कोनी, एक सदस्य वेन तो खाओ। ये टाइम कलियुग है। जमे नी, जमे नी, जमे। जमत काई? जमे नी। हाव। पोलीस पाटील बी हो। हा। बापू, कोनी काई? हाव। आणि नायकी सुद्धा वर हाते मळगी। केरी हाते दच काई नायकी? कोनी रे बापू। दच काई नामदेव महाराज? समजदार मनख्यार हाते। हाव। कारण भुलाय काई नायकी? भुलाव कोनी। हा। कारण कसं? बाबाला तारी नायकी रे भुला। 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 का केरेचा की पांगरीरो आणि असोलारो एक अति कणेरो नातो छ। कोनी काई? कराई जरा आवे, जिवाळा माईती बोलेरो, चहा पाणी प्रायरो। आणि असो तराती नाते माई एक जीवात्मा आहे ती। कोनी काई? करतानी भुलाव नाही। अरे मनक्या चलला। पण ओर ओर शब्द, ओर रेणू, ओर वागणू। हा ना, हो। उजो कोई जरूर न कोई शिल्लक लारन जावच। हा। म्हणजे मरन जावच, पण काहीतरी लार आपे करता मेलन जावच। अरे वा, वा, वा। की देखो, म कसे तराती गोछू, हाव। कसे तराती वागन गोछू। हाव नी। ई लार आपणे करता मेलन जावच, जन बेर बेटा, ओ हिशोबेती वागच। बोल काय? हाव। कारण कसं? बाबाला तारी नाही। बोलावं काय? बोल काय? गोर गरीबे करता, अरे येर वोर साडी कोण किदो? येर वोर लेणी लेणी लगायो कोनी? तो नाम छनी। करता है नाम सच्चे। अहो, नाही तो खिसा भरे करता, एवढी ती बी हा, ओवढी ती बी हा। नाम लेनी कोई रे। लचकायवर नाम कोई? अहो, लोक कसं करता है? अशा प्रकारचं, अहो, नायकी, नायकी कसं म्हणजे आपण नायकी करत जायचं, वन तो कोणी महत्व। अरे वा, वा, वा। कोनी काय? जर कर्तबगारीला महत्व रच। कारण जीवडा हे अनमोल म्हणून द्यावं, हे माहिती का आपल्याला जीवन? मूर्तेची कीर्ती मोठी। बोल काय? सुख नांदच घरे घरेती। पण एखादी असे तांडे माई हो, कधी समजा एखादी असे काम करन निघल्या। हा। काम करन निघल्या। अरे घरा असून मिठो ताक जेवण लागलं। अरे वा वा। मिठो ताक। पण केरी निंदा करन निघल्या। खराब आपण केरी निंदा किती जबडा। असो लागेल। आपण खराब काम किती जबडा। अरे गोळ गलाय नाही। आत्मा जीव करते नाही। गलाव गलाय। गलाय। वो तो असे काम करो, और पावती तो जरूर मिळेल। कारण कसं? मुहूर्त पण छेनी मूर्ती, छेनी कीर्ती, पछ काई वे जाय? नाम जप जाय। पण ते नाम जप को, पछ पण जन्मेन कसे तर कसे नाय, काई किदे, येर विचार सुद्धा आपल्याला मालम कोनी आहे। कोनी काय? खरो जन्म, खरो मुख्यान कळवो, की आपण कसे करताय? हो। नामदेव महाराज, एक माटीनं, अब बाई जमोळी, बापडी जमोळी, माटी सतावू कर। अब सतार बारे बाई, घरे घरे तरी एक माटी काई दारू छोडेनी। पछ, अब महाराज आये तो एक तांडे माई, तो महाराज कन लेगी बाई। आणि कच महाराज, महाराज, हमार मनक्या कला को घणो काई सताव कला। कुणसी कार्यक्रम धिंगाणो, कधी लढाई झगडा केली काई, ई सारी बात कला करू करत कला, पण काई है। नींद आयेनी केलागो, असो संडास केलागो पाटी। पछ महाराज केलागो, ठीक केलागो भाई, ये केलागो, एक मिनिट केलागो, एक दो केलागो, पार कर दो। अरे वा, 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 वा। पछ महाराज कच, देख केलागो, तू केलागो 7 दने मरेवाळो छ केलागो। अरे वा। तू 7 दने मरेवाळो छ केलागो। आई केदनो आणि घरेन काढ दिनो। अरे वा। ई माटी घर आयो, विचार केलो। सोपा दवा दिनो भा। आपण 7 दने मरेवाळो छ। हाव नी। माटी 7 दने माई खालेवो, ऐश करलेवो। हाव। कोई काय? सिटी आचो बाबू। हाव नी। माटी परभाती होता, देवेर पूजा कर, हा। तांडेम जावो, मंदिरेम कोणी पूजा कीजा, बापू दर्शन लेन जावो, सिटी आचो बोलो। हाव नी, हाव नी। का 7 दने? आई करता करता जवळ 7 दन चले गे। हा, हा। आणि महाराज। हा। कसं काय केला? बापू, अब 7 दन वेगे केला। हाव। 7 दन वेगे केलागो, पण म काई मरो कोनी। वेडो केलागो, म हाई कर मरो केलागो। हो। वर करता मनक्यान धाक बी लागच। धाकेची एक मुसीबत रे। धाक जर नाही, तो पण जीवन बी आपलं सफल नाही। वर करता दन चले गे, कतरा दन चले गे, थोडा दन रेगे छ। रेगे छ कोनी। काई करेल छ? धीरे धीरे सारी चले। बापू एकले जण कसे कराती आता घरे मागत गोय, कसे कराती आपण कर्म किदो य, इधर मोठो फरक पडाल काई? वो चले गे, पण आठवण आज लारच। ही आठवण रे आळस, आपण चले गे तरी लारा आठवण काहीतरी रेच। अरे वोच महत्वाचं। कधी जर चले गे, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र जर फरे, तो आपणे नामे पर काहीतरी काहीतरी समजा आठवण आई। आठवण आई चाहो की आपले नामे कोणीतरी छुटेल। हो। वा। करताने येन महत्वाचं। अरे वा, वा, वा। हो, नाही तर आपले नामे कोणीतरी जोडा मारेल चाहो। हा? हो, ठीक चालू नक्की आहे। हो, ठीक चालू करू नक्की। वर करता खरोखर आठवण ही जरूर आई चाहो। कारण कसं रे। सुंदर मोको मळो छ। जन्म एक सुंदर मळो छ। कोनी काय? असो जन्म जन्म करो, जन्म एक प्रकारे आपल्याला असं नाही जीवना दिनो भगवान, हे सगळं सुंदर जीवन आपल्याला मळे आव। कोनी काय? पण जीवनेत बोल दिले ना। कोनी काय? अरे जवानीमा सारी वात करता छ। कोनी काय? काम करता, धंदो करता, पैलवानकी करता, सेवा तर करता, पण बुढापणे करता काई? जमेनी। और करता, जे जे वयनुसार आपणे कर्तव्य जर किदे, तो खरो जीवन पण आपणेना समजेमा आवछ। कारण बुढापणे माई कोई आपणो ध्यान कोनी करे। कारण कसं? मत करा. कोनी काय? गुरुजी, आपण केरे छा, ई घर मारो, ई माडी मार, ये बालबच्चा मार, ये खेतारी मार। हो, से छोडन जायवाळ। से छोडन आपणेन जायचं। आपणो काई छेई का? नाही का? देह आहे देवाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काय? मनक्यार काई छेई का? कारण कसं आहे? मत करा. कोडी कोडी धन साचन मेलो, रात धन जतन करो। हो। हा। अबे ताई सुद्धा किल्ली दगड कडेम छ। काई काई डोकरी डोकरा किल्ली कडेम छ। कोनी काय? जायेर वेळ आवली तरी। अहो, काई काई डोकरी डोकरा चले गे। लारा दोघं भाई बहीण लढाई लगा। अरे वा, वा, वा। वो तो बाई कारीच काय? अहो, लारा लढाई लगान जाऊ ना। जायेर छ तो मोकळो वेळ जाऊ। पण लारा तंटा झगडा केरी लगान जाणू। कोण कसं खरं जीवन जगत हे करता आणि कारण कसं? मत करा मारो. गुरुजी, आ धेन काई केरी छ? वीरा वीरा केन हाक मारी तारी धेन। आता देखा, होत देखा, आज वीरा कधी दखाय ना? नकामो छे। दखारोच काय? करतानी। वीरा, वीरा. कोनी। दखारो कोनी रे। दखारो काई? 12 दन वेगे वीरा, दिसेनी हमेन। करतानी भाई भेनेरो जे प्रेम रच, जना आठवण आवच, जन धारोधार आज 12 दन वेगे रोरी छ, पण भाई दखायेन नका पछे। जन कच 12। 12 दन वेगे, आज दखारो काई? बापू दखायेनी। अरे घर खाली खाली, आज मंडप भरो छ, पण मंडपेम सुद्धा तो कोई मूर्ती दखारी कोनी। एकदा चलेगी, दुबार दखायेन काम छी। कोनी काई? करन कसं? वीरा, वीरा। दखाळच काई? दखायेनी। कारण असे प्रकारती खरोखर, अरे जिव्हाळा कुणसे मनख्यार जे आपणे करता जिदाय, जे आपणे करता जिदाय, दुसरे करता जिदाय, वो मनख्यारो तो कोई एक प्रकारे तो कोई आठवण करन आवच। नाही तो, अरे जीवने माय आपण स्वतः करता कमाई कररे छा, स्वतः खारे, स्वतः फिरे, आणि दुसरे करता काही तरी आपला जर आपण क्षण वेळ न देते विया, तो कामेन महत्व छे छा। कोनी काई? जन्मान आला हेला आणि ओझ वाहता वाहता मेला। यार जर किती येती रे, तो काही कामेर छे। जन भेन भाईरो सण दवाळी आवच, जन दवाळी दवाळी आपण भेनेर आठवण आवच। कोनी काई? जन भेन काही कसं? दवाळी रे, साडी आणू रे। दवाळीरो दिवो तरी बाळे नाही हो। जर भाई तो कोणी वाट जोवच आणि जर भेन कच। कोनी काई? दवाळीरो। बाप छ, एके ताटेम, एके याडीर पेट जन्म लिदे हम। कोनी काई? एके ताटेम खादे हम, एके कचोळीम खादे। आई आठवण जो कोई भेनेर आवछ, तर भेन जो कोई हारद करताणी रोवछ, झारो झार रोवछ। कोनी काई? न बाई जर भेने करता जर न काई कर्तबगारी कीदो तो भेन कसे रोवछ? कोनी काई? रोवणी काई केनी आवछ महाराज, सुरेश महाराज, केनी आवछ काई? अरे जे जिव्हाळा छ, वोनेच रोवणी आवछ। बलती केनी आयनी। कोनी काई? आज काई कच भेन? उठना लगाना तो। नातो उठना लगान तो नायळ करायो। कोनी काई भाई, भेन ध्यान करत है नी, मार भेनेन। कोनी काई, मार भाईन उठना लगान नायळ करायो। कोनी काई? हाव, केसरीरो टिळा कपाळ लगायो। आणि केरे लार कोई करदुडा बांध्यो। वा, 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 वा। असो भाईरो भेन भेनेरो प्रेम रच। कोनी काई? करताय? आजी काई करत? पंचाने झुला रे। कारण असो तमारो हमारो प्रेम, हमारा गुरुजीर प्रेम आता चले आयो, बापूर प्रेम, हमारा बंडूर प्रेम, तिन्ही भाईरो प्रेम वसेवा।